I've seen a lot of change, been through a lot of pain. जय श्री राम जय जगन्नाथ आउ गोटे ये नुआ वीडियो सिमिली झर आसी जाइए आम सिमिली झर आउ सिमिली झर रे झरणा पाखापाखि हो गलु बद हुए वीडियो रे आवाज शुभा जाउतबा झरणार आवाज आउ खाइबा नहीं आसछु आ ठंडा बसिक आग खाईदेबू तापर गाधेबू आ गाधे रेस्ट नबू अंटा बंटा दरज होना भीषण ये आ गोटे कथा ये लोकाल लोक जोड़ा सहजिका रास्ता से न बते बुले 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 रास्ता गोटे पचारे बतैले बहुत बाट दे बुलिक आस पड़ा आउ झरणा आसीगला आ वीडियो पूरा देखा ये हूँ सिमिली झरर फास्ट लेयर तापर आम चढ़ी जीवा सेकेंड लेयर को तापर आउ टे उपरू चढ़ले थर्ड लेयर जिते उपरको जीव से पानी स्पीड बढ़ी ये देखिपे एत स्पीड बाहर ऊपर लेयर आउ जोर बाहर चलन जीवा I'm not falling. I'll push all my chips and call all in. I'll bet on myself, you keep stalling. I hear destiny and it's calling. I'll keep my head up high through the downs and lows. And we're all going life, still nobody knows. But I'ma choose what's right and take what comes and goes. And ain't no one in life holding me back no more. I've seen a lot of change, been through a lot of pain. Some things are not the same as they were a year ago, but all will be okay. I move on each and every day. The past is where it stays, way back a year ago. आमर होटेल वाला भाई स्काम करदे डाली मात्र गोटाए देले दीटा आम पार्सल कर डाली गोटाए भात डाली आटा हूँ कौन चिप्स रुटी चिकेन तरकारी तू पियाज फियाज नेलु न पियाज नवा पियाज एपटे ठंडा ठंडा तो भाई मद बोली भाभी ठंडा अबिका आमर खाइबा सरीगला आ जो जगार आम खाऊ से जगह सफा करदेलु आ देखो जरी आम जो खाइचु जो जरी से जरी भितर सब पूरे पारे देलु कहीं ये असना करवानी बुलिया कहूँ ये असना करने आसीनु अबे टे भावीचु खाई पी साइलु तो पेट भर्ती गला झड़े हवा जा आम अबे तापर चढ़ी जा देखिया आउ कौन कौन अच्छे ऊपर आउ ये सब जिन गुरा अच्छी आ चलन जा जय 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 श्री राम मो रूप देख गोटे मजा देख जूता पिंधि देखुन तो फॉर्मल फॉर्मल जूता हाफ पैंट ड्रेस जमती अवस्था शर्म है कुछ शर्म आया है एमता रूप देखिए भाई राजेंद्र राजेंद्र बहुत बाट पलैला मो माँ मत एमती देखी था ना बहे सेकी था मत बहे मो माँ मत कूड़े छाड़े कहीं मुझे बहुत बदमाश छोट बेलू आउ सियाड़ बाट अच्छी जीवा तो देखा सियाड़ को जीवा गले आम ये रास्ता जीवा पड़ो ये पत्रटा हलुची भाई देख लोक एठा जाए भी आउछन असना करके जाउछन देखुछ तो
पेपर आम ये खाली देखीदबा ये गाधेबानी आम तले गाधेया खाली देखु आपन को यार गोटाए झर ना ये चारिपटे झर बाहर ऊपर गोटे आसती खाली आउ जीवानी एवढू फेरी जाऊँ आम कहीं जिनस पत्र छाड़ी आईचु से गाधेवा से गाधेवा भिडियोटा देखा उपरकू जावा से झरणा अच्छे से आउ उपरकू जावानी कहीं बेग फेग सब तले रही ना कि कौन हम कौन ना आउ ये अवस्था ना कटक को जावा पड़ो से चल मुंड बुलेलु मुंड मुंड लगेलु मुंड मुंड लगेलु ता भितर मुंड लगा मुंड बस हवा निकल सिमिली झर बुलवा सरीगला आउ अबिका आम घर को जावाई प्रस्थान करुचु आउ बढ़िया मजा लगे गाधेलु गाधेयार बहुत मजा लगे प्रथम झर आ द्वितीय झर बहुत मजा लगे कम पानी जोर किंतु झरणा पानी बाहर बढ़िया मजा लगे मुझे भिडियो देखी देखी बहुत मजा कर राजेन्द्र मोर बिना भिडियो आहरी मजा कर बढ़िया लगे आपड़ भी आसतु एंजॉय करेंगे किंतु खरा दिन पाखापाखि टाइम आसिले किसी एंजॉय करें पानी आसुव कि बहुत पतलार किंतु शीत दिन वर्षा दिन में आहरी जोरे वर्षा दिन आसवा असंभव कथा वर्षा दिन सरू थुब आसबे मजा लगे आउ वीडियो जदि भल लगी प्लीज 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 सब्सक्राइब करदे आउ लाइक करदे आउ वीडियो किसी कहबार थी जदि कमेंट भी करेंगे बस एतिकी अब चलिलु घर को आउ बाय बाय सिमिली आउ निजर आउ गोटे कथा थिला ए देख कड़े गला देख ए देख आम खाई अलिया मलिया सब एकाठी करी मो बैग रे बांधी रास्तार जो देखी अलिया डस्टबिन से अलिया डस्टबिन रे पकईदेवी मु समस्ते जो भूल कर भूल करी आउ जब यही जिनसा मोर प्रति भल लगी लाइक मारदे।